सब लोग इंतजार करता एकदम फोकस पर फोकस भी आ रहा ऊपर, जैसे उजाला एंटरटेनमेंट, खोखा मस्ती म्यूजिक और सागर फिल्म्स के बैनर तले भैया भी देवरिया स्टार देखी, निर्मला जी के भी स्पेशल स्पेशल लोग आइल भाई जा, तो सबके प्रणाम बा। आई स्वागत करब, लेकिन हमरा जैसन देवर कहीं चाहे लड़का कहीं जब रउआ जस भौजाई के चाहे मेहरारू के देखलस तो कहता कि आहा हा इतना सुंदर बक्स स्थल के विकास तो आज ले हम कहीं ना देखली। ई देवर जी अभी तो हर छोट बा, ठीक बा काम चला दे जाए, कोनो बात नहीं। भाव बा का रही न रूप जब तोहरा गुमान का करबू, खत्म हो जाई कुल किस्सा बयान का करबू, गठरिया लूट भी जब जाए तो जियान का करबू, लगा के दाग है देहिया में, रुकला मन के बाद तू गुनगान का करबू। जिया हो जिया मट्ठा दही खाइबा की मट्ठा भौजाई हमार जौन खिया देस तौने खा ले। भाव बा कोनो दीनमा शिकार हो जईबू, आज जगह जगह घूमत तारू, ठीक बा मानता नहीं, भौजाई भी हो इहो मानता नहीं, लेकिन हैसन लइका वही खोज लेबू मिली ना भैया। कोनो दीनमा शिकार हो जईबू, कोनो दीनमा शिकार हो जईबू, ध्यान दे बा, कोनो दीनमा शिकार हो जईबू, हमसे मिलबू हमार हो जईबू, हमसे मिलबू हमार हो जईबू, कोनो दिनवा शिकार हो जईबू, कोनो दिनवा शिकार हो जईबू, सारी शिकवे जिया भौजी सारी शिकवे
मोहब्बत नजरिए सजा ए हो बबुआ संभल के हो काहे संभले हम ए ड्राइवर गोड़ भी छील जाई देखिया पाँव नया बाबे पाए नवा बाबू अलग के बात बा शरीर नया बा तो कामो नया करब हम देखिया फैक्ट्री बनेला तो पुराने वर्कर लागेला बबुआ ना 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 अबले बियाह भइ रहे तो दो चार लड़का के बाप हो गए रहती हो नया थोड़ा बनी देह में जौन भी सामान निकली एकदम शाइनिंग के साथ निकली हम जानते नहीं नया दिया तो बड़ा टेम जरेला हो इ नजरिया हया हो नजरिए कया हो निर्मला जी भौजी आ नजरिए हो मौत नजरिए सजा हो नजरिए अलग रहा देह में मत सट एगो बात कहतनी आ नजरिए नजर के नजर से मिलावेला आ नजरिए के मारल के बच नहीं पावेला सारा के को सुझाव देता नहीं हम का दोस्ती ऐसी करो कि दिल मेरे इंसान से पगले काई को दी हमरा दोस्ती ऐसी करो कि दिल मिले इंसान से हो जुदागर सब चले रास्ते पर ईमान से करो नजर अपने तरफ करो नजर अपने तरफ देख लो अरमान से सब बात पूजा तो ठीक है और दिल और दिमाग दोनों साफ करो मुलाकात करो भगवान से नहीं दिमाग है यही में सोचबो त एमे आके जन कही तौने करब चल अरे तो दिल में जो याद रखल जाई वह बिलो में रही मारी ठोकर जमाना जब तोहके आज इतना सुंदर रूप बनल बराबर मार जगह जगह निकलल बिया कहिया ले जहिया ले ई बात तहिया ले ना जहिया ले रखब तहिया ले रही जहिया ले खत्म हो जाई उजाला एंटरटेनमेंट जी सागर फिल्म जहिया खत्म हो जाई तो ये केहू पूछी ना तो ध्यान दिका कहतनी अब जैसे मान ले कि आंख धस के कीचड़ काहे निर्मला ऑफिशियल से ना कहब का आहा निर्मला ज्यादा ऑफिशियल भी बानी ए परियो ध्यान देब का मारी ठोकर जमाना जब तोहके मारी ठोकर जमाना जब तोहके हमरे गारावा के हार हो जइबू हमरे गारावा के हार हो जइबू हमसे मिलबू हमार हो जइबू हमसे मिलबू हमार हो जइबू कोनो दिनवा शिकार हो जइबू कोनो दिनवा शिकार हो जइबू कोनो दिनवा शिकार हो भैया जब से नैना लड़ल पात लागे रोज अखिया रहेला इंतजार में रोज अखिया रहेला इंतजार कोनो दिन बा और ई देवरा कहत का का कहत रे बबुआ कह तू तनी लोग जान जाओ कि भौजी ध्यान दे बात पर का। पूरा ध्यान बता पूरा शरीर पर ध्यान बा आहा, देखी पूरा शरीर पर ध्यान दे तहार बतिया सुना तमन तरह करेला तो जियान होखबो ना हमरा बात पर रउआ ध्यान दी शरीर पर भी ध्यान दी लेकिन एगो ऐसन पार्ट बा पर विशेष ध्यान रखे देबो केहू और ना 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 देखो इस पूरा शरीर में एक जगह जान बा कहां बा आऊ जान को हम ध्यान दे दे तो हमर गुजर ना होई बबुआ अरे तो उ सब बुझते बाड़ो हम सब बुझते जनले बाड़ो। सुपर बा ई डेरा थोड़े बा कि हम करिया बानी तो वो करिया होई ओमे क्रीम लागत रहो आ दिल दिल के सफाई रहे के चाहिए रूप के फूल जब झुलस जाई
जैसा नहीं फूल बा जहिया झुलस जाए तहिया का रूप के फूल जब झुलस जाई रूप के फूल जब झुलस जाई रूप के फूल जब झुलस जाई वही दिन का होई चांद नदिया के पार हो जइबू चांद नदिया के पार हो जइबू हमसे मिलबू हमार हो जइबा हमसे मिलबू